जाता रू फगुआ के रंग के फीका फीका कइलो ले जान। तो जान से ज्यादा हम पवन सिंह से कहल चाहतन कि भैया ई का कइल। एगो हमनी के गांव में कहावत बा कि हथिया हथिया शोर कइल गदहवो ना ले अइल, और सही हाल हो गइल। कि गाना सुने से पहले कुछ चीज के रिक्वायरमेंट बा, उ सब अपना भीरी रख ले हम तब ही गाना सुनम। तो सबसे पहले जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। बहुत दिन के बाद पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आइल जान ई का कइल। ऐसे ही गाना तो होली के गाना, लेकिन ये गाना सुनला के बाद लोग मुँहे माटी ले ली। और पावर स्टार पवन सिंह के जौन गाना आइल बा, ये गाना होली के गाना कम मातम के गाना ज़्यादा लागता। कहे से कि होली के गाना एगो उमंग वाला गाना है, लेकिन जौन ये पवन सिंह के गाना आइल बा ये हमरा के डिस्प्रेशन में डाल देले बा। रुआ सब के लागत है कि हम इस शौखे और स्टाइल मारे खातिर चश्मा पहनले बनी ना। रोवत रोवत और हम रोवत गाना सुनला के बाद रोवाला से हमार आँख फूल के भांटा लेखा हो गइल बा। तो हम रउआ सब के बतावल चाहतनी कि गाना सुने से पहले कुछ चीज़ के रिक्वायरमेंट बा, उ सब अपना भीरी रख ले हम तब ही गाना सुनम। तो सबसे पहले एगो है खाली बल्टी। रउआ सब कहब खाली बल्टी काहे खातिर? काहे से कि जौन पवन सिंह के होली के गाना आइल बा ई सुनला के बाद लोरे गिरी आँखी से, तो वो से ई बल्टी भरी लोर से, आ फिर यही लोर के बल्टी में रंग घोरल जाई। आ जेकर जेकर गर्लफ्रेंड के प्रेमिका के बियाह हो गइल बा, अभी डोली में सज के गोइलस या अपना राजा जी घरे, ओकरा डीपी पर इहे लोर के पानी से जल ढार देवे के होई और ओकरा के हैप्पी होली बोल देवे के होई। जान ई का कइलो। तो जान से ज़्यादा हम पवन सिंह से कहल चाहतन कि भैया ई का कइल। होली के गाना उमंग के गाना होखेला। होली एगो हर्षोल्लास के पर्व है, वो हम एगो विदाई के और एगो मातम के गाना काहे के लेके आ गइल। एगो हमनी के गांव में कहावत बा कि हथिया हथिया शोर कइल गदहवो ना ले अइल, और सही हाल हो गइल। इतना दिन से इंतजार करत रहे ट्रेंडिंग, इतना दिन से इंतजार करत रहे पावर स्टार पवन सिंह के फैन लोग कि पवन सिंह बहुत ज़बरदस्त गाना लेके आई हन। गाना बहुत ज़बरदस्त बा, लेकिन जौन होली के माहौल पर बा, जौन होली के माहौल बा वो हमें सूट नहीं करत। होली के पर्व में धूम धड़ाका वाला गाना चाहिए, लेकिन ये गाना वो हमें तनिको कहीं सूट नहीं करता। एकदम मतलब ऐसा लगा था कि जहाँ अगर होली खेलत हो आदमी वैसे गाना बजा दिए तो सब कोई जा मुँहे माटी धली, कपारे हाथे धली। ऐसा गाना मत बनाई कि एकदम मतलब होली में लड़का डिस्प्रेशन में चल जा सा। डिप्रेशन ना डिस्प्रेशन, डिप्रेशन तो थोड़ा निमनो होला, डिस्प्रेशन ऐसा कि वजह पहुँच गई के बाद निकले के कोनो रास्ता नहीं खे। ऐसे पावर स्टार के अगर गाना देखी, अगर होली के बियॉन्ड लाइन से देखी तो बहुत ज़बरदस्त गाना बा। गाना के लिरिक्स बढ़िया बा, लेकिन जौना थीम पर बनावल गइल बा, लेकिन जौना टॉपिक पर बनावल गइल बा उ टॉपिक के और गाना के कहीं से मेल मिलाप नहीं खे। लागता कि जौन लिरिसिस्ट बाणन, जे संगीतकार बाणन, वो आपन दर्द आपन पीड़ा एह में पिरो देले बाणन, और फिर ऊपर से पवन सिंह के मखमली आवाज़ वो दर्द के 4 गुना बढ़ा देले बा। अगर ये नॉर्मल दिन में ये गाना रही तेकर कोनो हिसाब नहीं खे, लेकिन ये होली के गाना कह के परोस दिल, ये तो ऐसा लगा था कि चूना लगा दिल। हम लोग रउआ सब के गाना कैसा लागल अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइए। हमारा तो अपन पर्सपेक्टिव से, हमार नजरिया से एज ए होली के गाना ये हमारा गाना तनिको ठीक ना लागल। लेकिन अभी आशा करब कि पावर स्टार पवन सिंह और गाना लेके आई हैं, कैसे कभी तो शुरुआत भइल बा। पवन सिंह के गाना पर ही होली मनेला। कमेंट बॉक्स में अपन विचार अवश्य बताइए कि रउआ सब के पवन सिंह के गाना कैसा लागल है। और हाँ, अभी तक यानी कि 2024 में सबसे टॉप होली के गाना कौन स्टार के बा, केकर बा, ओकर भी नाम बताइब जा, उ गाना के नाम बताइब जा कि हम उ गाना के जाके सर्च करके देखी और उ गाना के पर रिव्यू अवश्य करी। तो आज के वीडियो में इतना ही। अगर रउआ सब ये वीडियो यूट्यूब पर देखा तनी जा तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर फेसबुक पर देखा तनी जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार बा।